जोहार संगवारी हो, बनावत देसी pizza. The gorgeous, the stunning, the sizzling. Pizza, pizza. निपोर के खाबे, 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 खाबे रे। चिकन वाला ले डरे जी, लाल लाल गोलो गोलो चना वाला पताल, पनीर, टंगिया ला धर निपोर के अउ लकड़ी ला चीर, ऐसे करके थोका नून ला पुरपुरवा के तेला भकले डार दिया जी। है नी? एक चुटकी सिंदूर, सॉरी, बेकिंग सोडा फुलाने के लिए। अब ऐसे करके भलक ले पानी डाल के गिमच डाल दिया जी। है नी जी? रिमेंबर, ढीला ना होने पाए। ये घसरने के लिए और ये हुलसने के लिए। ऐसे करके तेला संभाल के पाउडर ला चुपरा दिया जी, है न जी? हाँ, बन में सुहर चकरा के मन के हुर्रस डार दिया जी, है न जी? हाँ, ऐसे करके पच्च ले निकाल के सरबेट के दुनिया भर के डार दिया जी, है न जी? खदरी लुल्लूरी, तोर दाई ह लानथे त देथस ते बांट के खाथस। अन्ने सुबह जम्मो ला जैसे करके घसर डार दिया जी, है न जी? अरे टिप जाए त एक गाड़ा नून ला डार दिया जी, है न जी? जैसे करके कटोरी ला उल्टा खपल के जम्मो ला डार दिया जी, है न जी? तहाँ जैसे करके तोप के मन के चुरन दिया जी, है न जी? जाना तो हमर समस्या ला। हावय सबेरे अना कानी मना किरिया हावय, किरिया हावय सबेरे अना काहू मना किरिया हावय। किरिया हावय सबेरे अना काहू राजा किरिया हावय, किरिया हावय सबेरे अना काहू राजा किरिया हावय। किरिया हावय सबेरे अना काहू मना किरिया हावय। पिज्जा बन के तैयार हो गे जी।